जय झूलेलाल अॼु तव्हांखे हिकिड़ो अनुभव ॿुधायां रोज़ु मां वयुमि फ्रूट वठणु सवेल सवेल त सिंधी भाउ आहे हुनजो बेटो जेको है सुठे नमूने मूंसां ॻाल्हाईंदो आहे सुस्तु लॻो थोरो मां चवां महेंद्र छा ॻाल्हि यार सुस्त तो लगे अॼु हुअं रहन चेनाय। तो हमेशा खेलंदो रहंदो आहियां चई न अंकल मज़ो नथो अचे लाइफ में मज़ो ही कोन्हे ऐं ख़ासि कर के हिकु ॾेढ महीने खां त बिल्कुलु मज़ो कोन्हे मां सम्झी मां चयोमांसि यार ग्राहकी घटि आहिनि चई न अंकल वैसे बि मज़ो नथो अचे मूंखे ख़बर आहे त हुनजी जेका स्किल आहे हुन जी जेका चाहत आहे ॿियो कुझु करण जी, जी आहे मगर पिता जे चवण सां जो त पुश्तन ई हुन जो बिज़नेस आहे इहो फ्रूट जो ऐं उहो करे थो पियो मन सां बेमन सां मां चयोमांसि यार मै हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो अॼु खां पंटीह साल पहिरियों जी मुंहिंजी कहाणी अथई मां छहें फुट जो दुकानु हुयो कपिड़े जो नंढिड़ो दुकानु ऐं मुंहिंजे मन जा कपिड़ा बि न हुआ तॾहिं बि मां विकणींदो हुउमि कलाकारी मन में हुई कलाकार मां बचपन खां हुउमि पर मां पंहिंजे बिजनेस में ई धीरे धीरे कला आ आंदी ऐं हिकिड़ो ॾींहुं अॼु अहिड़ो आयो आहे की परमात्मा जी कृपा सां देश विदेश में जाम माण्हू मूंखे सुञाणींदा तोसां बि ईअं थींदो झू तो जो तुझे पिता जवाबदारी सौंपी है आना उन तू पूरी तरह निभाए निभा कठिन ढीह आन कठिन ढीह पार करेंको सुबुह तुझी जी नई सुबुहंदी वो तुखें तो शानदार सुकून ए सफलता ींदी बो जी मल भी दुकान तचें पे पही कर भगवान से ओदी मेल घुरंद कर भगवान बटे ग्राहक मोकिल नचंद तो मुझे नालो बदले छा मन में एक दफो तू भावना त रख ऐं कला बि तुंहिंजी पूरी थींदी कॾहिं न कॾहिं ज़रूरु थींदी अॼु वियो मां सुबुह जो मुस्कराए पियो चयु अंकल तव्हां रोज़ु ईंदा कयो अॼु ॿ ग्राहक अची विया सुबुह सुबुह दोस्तो हीउ जेको कोरोना काल ॿ साल जो हलियो आहे साल आहे मध्यम वर्गीय वारा ख़ासि कर के असां खां बि घटि परेशान आहिनि असां अपर मिडल क्लास मगर मध्यम वर्गीय उन्हनि जो त बी पी एल कार्ड बि न ठहियलु आहे ॾाढा परेशान ऐं ॿियो वरी न इंस्टाग्राम ते अॼुकल्ह जा ॿार हिकु ॿिए खे ॾिसनि था कूड़ा लाइक्स पाइण लाइ पागल था थियनि ऐं ॿियनि खे लाइक ॾियनि था वरी उनजो इफेक्ट जेको आहे उहो पंहिंजी ज़िंदगीअ में आणे था छॾनि मसलनि कंहिंखे कार मिली आहे कंहिंखे गाॾी मिली आहे या कंहिं हिकु लेडीस विधी भई मूंखे मुंहिंजे घोट मूंखे कंगण ॾिनो अज मु दही एनिवर्सरी है या बारह या मुंडी मिली तो बी लेडीस परेशान थी पवन ये सब जी शूँधन ये सुख ज साधन नच्चो सुख अव जो तं मेहनत से जिंदगी में थोड़ी सी भी सफलता हासिल कर चाहे वह चांदी की मुंडी छो न हो सचो सुख दींदी हमेशा केंसा साड़ पच न रखो दिसो सब कुछ इंस्टाग्राम भी हलाो पर कें -के साने लाइए के -के ईर्ष्या पैदा थे अड़ो कम भी न नंखें सो तो मन में खुश थी दुआओं दिए भाई ठीक है वो व्य मधस हल हलंदे चुटकुलो जाल मुड़स भी अजक विढ़नता पे संतुष को ट्रेन में जाल मुड़स वन साल जो बार ऐसो समझदार तो चवन छाता घोट तो चेस पिय पप्पू कोल्ड ड्रिंक अब पप्पू ऐसे तो पा में जाल था, तो नहीं पापा कुछ नहीं बुद् बुद् पींदई कॉफी पिय नहीं पापा कुछ नहीं कुछ तो पी नारियल पानी पिय नहीं पापा कुछ नहीं पींदी माँ ही व्यो आई को पिय बस वो घरवारी भी घट न हुई वो चेस कि हाँ पींद पिय पी कुछ खाने लाय पुछस न पप्पू खादे सम्बोसो खादे पप्पू तो ना, ना मम्मी कुछ नहीं खे पिज़्ज़ा सैंडविच सेंडविच खाद नहीं मम्मी कुछ नहीं खाएंगे छो तो परेशान लग माओ चैस वो पीते आई कुछ न खादे बस जूता खादे तू जय झूल चुह गई रोज